यानातःगु दु। थें तुं कन्हय् धापाखेलय् नं न्हू ब्यार छगू निर्माण जूगु दु। अन नं वर्षावास च्वना बिज्याःगु उपलक्ष्य अन नं कन्हय् कठिन दान निथाय् लाःगु जुल। छथाय् धापाखेलय्, अले मेगु मातार तीर्थय् अन निथाय् कठिन जुइगु सूचना थ्व बियाच्वना। हानं कंस 14 गते, 14 गते काठमाडौं दुने कठिन मरुसां नं नारायणघाट अन मिलिन्द भन्ते वर्षावास च्वना बिज्याःगु उपलक्ष्य कयाः अन कठिन दान जुइत्यंगु दु। अले 15 गते, 15 गते नं निथाय् कठिन दान जुइत्यंगु दु। लालापिं तापाक्क वनेगु खःसा बनेपाय् झी बोधिसेन भन्ते च्वना बिज्याःगु बिहारय्, बोधिचर्या बिहारय् अन नं कठिन दान 15 गते जुइत्यंगु दु। अले 15 गते मेथाय् नं कठिन दान जुइत्यंगु दु। यलय् थेच्वय् वेलुवनाराम बिहारय् अन नं कठिन दान जुइत्यंगु दु धकाः थ्व सूचना न्यंकाच्वना। अले 16 गते, 16 गते काठमाडौं पिने झी पुगता भूमि अन बिज्यानाच्वंम्ह भन्ते दु, समित भन्ते, अमेरिकांनिसें लिहां बिज्यानाः नेपालय् पहिलो वर्षावास अन रामकृष्ण ताम्राकार भूपू मन्त्रीं दय्का ब्यूगु उगु बिहारय् वर्षावास च्वना बिज्याःगु उपलक्ष्य कयाः भन्ते गुरुमांपिन्त सकसितं नं निमन्त्रण मरु। अन निमन्त्रण दुदुपिं भन्ते गुरुमांपिं जक बिज्याहुँ, छाय्धाःसा रामकृष्ण ताम्राकारया काय् उखुन्हु पाइलट जुयाच्वंम्ह खः। आकाझाकां एक्सिडेन्ट जुयाः मरुसां नं वर्षावास पूवंगु उपलक्ष्य कयाः यक्व तःधंगु कथं मखु, निमन्त्रणा सीमित यानाः कठिन दान यायेत्यंगु खः। 16 गते अन कठिन जुइत्यंगु खःसा, अले 17 गते, 17 गते नं कठिन दान, 17 गते नं थुसी कठिन दान मरु धइथें ताल। 18 गते, 18 गते कठिन दान झीसं स्यू जुइमाः, दक्वसिबय् थकालिम्ह भन्ते च्वना बिज्याःगु, महाप्रज्ञा भन्ते च्वना बिज्याःगु शाक्यसिंह बिहारय् 18 गते अन कठिन दान जुइगु खःसा, काठमाडौं पिने लुम्बिनी महाबोधि सोसाइटी अन बिहारय् नं श्रीलंकाय् च्वंपिं वयाः उबलय् हे 18 गते कठिन दान पुण्य जुइगु खः। लालापिं गन लाः गन छिं अन झायादिसँ। अले 19 गते कठिन दान झी लिक्क च्वंगु बिहारय्, आनन्दकुटी बिहारय्, वथें तुं यलय् मणिमण्डप बिहारय्, वथें तुं पोखराय् बिहारय् जुइगु खःसा, उबलय् न्हिनय् चारुमति झी तपस्वी धम्म भन्ते वर्षावास च्वना बिज्याःगु चारुमति बिहारय् नं न्हिनय् 1 बजे झी नेपालीम्ह राष्ट्रपति प्रमुख जुयाः अन कठिन दान याइगु नं खः धइगु सूचना बियाच्वना। अले अले इयां लिपा 20 गते, 20 गते नं झी थन सानो भर्‍यां विपश्यना ध्यान केन्द्रय् अन 20 गते कठिन दान जुइत्यंगु दु। वथें तुं 21 गते नं निथाय् स्वथाय् लाः, लुमंकादिसँ। 21 गते, 21 गते छथाय् तोखाय् बुद्धभूमि विहार, अले थानकोटय् जितवन विहार, निथाय् ल्वाःगु न्यनाच्वना, न्यनातये मेथाय् नं न्यनागु खः, तर जिं नां मसिल। अले झी 22 गते अन स्वथाय् पिथाय् ल्वाः थें च्वं, छथाय् आनन्द भुवन विहार संघरक्षित भन्ते च्वना बिज्याःगु, अले खोनाय् नं, अले हरिसिद्धि अन नं वथें तुं झी शान्त मैत्री भन्ते च्वना बिज्याःगु कोटि विहारय् नं 22 गते कठिन दान जुइत्यंगु दु, यक्व दु, तर मिलय् चालय् जुयाः छिंथाय्, लाःथाय्, ज्यूथाय् छलपोलपिं झायादिसँ। अन्तिम कठिन दान 23 गते झी भद्य भन्तेया विहारय्, यम्पी महाविहारय् जुइत्यंगु खः। उथें तुं कीर्तिपुर झी भन्ते, थन लिक्क च्वंम्ह भन्ते ला वसपोल वर्षावास च्वना बिज्याःगु, उगु विहार थाय् भन्ते नं वर्षावास च्वना बिज्याःगु दु। अन जुइत्यंगु खः धकाः लुमंका च्वंसे, अले झी विशेष यानाः कन्हय् मातातीर्थय् कठिन दान जक मखु, रक्तदान, हि नं दान बी फुपिं इच्छुक दुपिं सुं दःसा उकिया लागि नं सहभागी जुयादिसँ धकाः लुमंका च्वना। मेगु छगू विशेष हानं कठिन दानबलय् जूसां नं कठिन दानया थ्व पुण्य कार्यय् यक्व सहभागी जुयाच्वंगु कारणं यानाः सकल भन्ते गुरुमांपिन्त नं, उपासक उपासिकापिन्त नं सूचना रूपं न्यंकाच्वना। झी तःधिम्ह भन्ते, संघनायक भन्ते, पाँचौं संघनायक भन्ते जुया बिज्याःम्ह बुद्धघोष भन्ते वसपोल दिवंगत जुया बिज्यात। इयां लिपा आः न्हूम्ह संघनायक भन्ते जुया बिज्याःम्ह अश्वघोष महास्थविर भन्ते, वथें तुं संघ उपनायक जुया बिज्याःम्ह झी पूज्य कुमार काश्यप भन्ते वसपोलपिन्त सम्मान यायेगु आः वइगु कार्तिक 26 गते शनिबार खुन्हु आनन्दकुटी विहारय् उगु सम्मान पुण्य कार्य नं जुइत्यंगु दु। छलपोल छिकपिं सकलें झायेत लुमंकाच्वना। अले सादर निमन्त्रणा आनन्दकुटी विहारय् थुसी महापरित्राण किताब मदयाः भन्ते गुरुमांपिन्त यक्व हे दुःख जुयाच्वंगु खः। व हे दुःखयात मदय्का छ्वयेगु लागि झी शरणंकर भन्तेपिं सकलें मिलय् चालय् जुयाः महापरित्राण किताब नं आः पिकाये धुंकूगु दु। आः उबलय् कठिनय् बिज्याइपिं भन्ते गुरुमांपिन्त उबलय् 10,000 10,000, छगू विहारयात 10,000 10,000 महापरित्राण किताब दान बीगु नं पुण्य कार्य जुइगु दु धकाः अन सूचना रूपं न्यंकाच्वना। मेगु छगू नं सूचना दु। झी भिक्षु महासंघं दय्केत्यंगु लुम्बिनी विहार आः यक्व यक्व सियानं स्यू, न्यने धुंकूगु खः। थन थुगु थासय् सुनानं मस्यूसा, सुनानं दान बीगु इच्छा दु, तर मसियाच्वंगु खःसा, उकिया लागि नं चन्दा बीत छिकपिन्त लुमंका च्वंसे चन्दा काइपिं झी जितनारायण उपासक थन न्ह्यःने दनाच्वंगु दु। वय्कःपिं सम्पर्क तयाः चन्दा बिया बिज्यायेत नं लुमंका च्वंसे थ्व छगू निगू सूचं थन तुं क्वचाय्का छ्वये। आः इयां लिपा जुइत्यंगु ल्हातय् ल्हातय् झ्यातुक्क ज्वनाच्वंगु अष्टपरिष्कार गुबलय् दान बी धइथें व आय्बी धुंकल थें च्वं। उकिं यानाः अष्टपरिष्कार दान प्रदान याकेगु लागि संघवाक्य ल्हाना बिज्यायेगु लागि झी सहोदर प्रज्ञारत्न भन्तेयात माइक्रोफोन लःल्हानाच्वना। सकसियां छकः साधुकार बियादिसँ। श्रद्धालु उपासक उपासिकापिं, अष्टपरिष्कार दान यायेबलय् भतिचा झी उपासक उपासिकापिं ला भतिचा अनुशासन तनावनी थें च्वं। उकिं अष्टपरिष्कार दान बीबलय् नं शान्तपूर्वकं दान बिया बिज्याहुँ। सुं नं हथाय् चायादी म्वाः। थःथःगु ल्हातिइ अष्टपरिष्कार ज्वना बिज्याहुँ। उथें हे थन उपस्थित सकल उपासक उपासिकापिं नं तसकं शुद्धगु मनं गुगु अष्टपरिष्कार वाक्य ल्हाकेगु खः, थ्व अष्टपरिष्कार वाक्य ल्हाना बिज्याहुँ। अष्टपरिष्कार दाता जुयादीपिन्सं जक मखु, थ्व जिमिसं नं दान यायेगु खः धकाः मतिइ तया बिज्याहुँ। अष्टपरिष्कार दातापिन्त गुलि पुण्य प्राप्त जुइगु खः, उलि हे स्वच्छगु मनं झीसं छकः जक हे छाय् मजुइमा साधुकार धाये फःसा आनिशंस उलि हे झीत नं दइगु जुयाच्वन। उकिं न्हापा भगवान बुद्धयागु इलंनिसें निरन्तर रूपं न्ह्याना वयाच्वंगु संघ परम्परा गुलि नं दु, सकल संघयात। गथे हे थौंकन्हय् विश्वभरि हरेक कुना काप्चाय् गुलि नं दुपिं भिक्षु संघ खः, नापं लिपा भविष्यय् दया वइपिं संघ परम्परायात जिमिसं थ्व अष्टपरिष्कार दान बी धइगु मतिइ तयाः वसपोल भगवान बुद्धं आज्ञा जुया बिज्याःगु अनुसारं पालि वाक्य ल्हानाः झीसं थ्व अष्टपरिष्कार दान याये माःगु जुयाच्वन। अय्‌जुयाः जिमिगु थ्व शरीर, वचन, मन धइगु स्वंगू द्वारयात परिशुद्ध यानाः अष्टपरिष्कार भिक्षु महासंघयात दान बी धइगु मतिइ तयाः जिं धाःधाःथें अष्टपरिष्कार दान बीगु वाक्य ल्हानाः अष्टपरिष्कार दान बियाबिज्याहुँ। इमं अट्ठपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। इमं अट्ठपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। इमं अट्ठपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। पूजेम। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। अष्टपरिष्कार दान यानाबिज्याहुँ। न्ह्यःने न्ह्यःने च्वंपिं भन्तेपिन्त लःल्हाना बिज्याहुँ। हथाय् मचासे छसिकथं दनाः झायादीत इनाप यानाच्वना। छकलं दनाः मदीसां ज्यू। बिस्तारं यानाबिज्याहुँ। हथाय् चायादी माः मरु, झीत समय दनि। श्रद्धालु उपासक उपासिकापिं, झीगु पुण्य ज्याझ्वः कुम्हचाःनि पलख फ्यतुनादिसँ। अष्टपरिष्कार दान बी क्वचाःपिं, दान बिया क्वचाःपिं उपासक उपासिकापिं हानं छकः फ्यतुनादिसँ। शान्तपूर्वक च्वनादिसँ। शान्तपूर्वक पलख फ्यतुनादिसँ का। पुण्यानुमोदन यायेगु बाकी दनि। आः झीगु थ्व कठिन पुण्य ज्याझ्वलय् अन्तिम अन्तिम चरणय् थ्यं वये धुंकल। आः पुण्यानुमोदन छगू बाकी दनि। पुण्यानुमोदन झी आलोक भन्तेपाखें आः जुइगु जुया निंतिं पलख फ्यतुनादिसँ। दक्वसितं पलख छकः फ्यतुनादीत इनाप यानाच्वना। झीगु आः ज्याझ्वः कथं आः झीगु अन्तिम ज्याझ्वः खः पुण्यानुमोदन यायेगु। अथे जूगु कारणं यानाः सकल उपासक उपासिकापिन्त लुमंकाच्वना, हानं छकः पलख फ्यतुना बिज्याहुँ धया। दान बी धुंकूगु उपासक उपासिकापिं पलख फ्यतुना बिज्याहुँ। गथे यानाः छिं अथे नं पलख फ्यतुना बिज्याहुँ। का दक्वस्यां छकः साधुवाद धयाबिज्याहुँ का। साधु, साधु, साधु। श्रद्धेय भन्तेपिं पाखें, अथें थें तुं गुरुमांपिं पाखें, विशेषं झीगु धम्मावास बौद्ध विहारय् श्रद्धेय झी सुबोध भन्ते, अथें थें तुं धम्मपाल भन्ते, अथें थें तुं आलोक भन्ते वर्षावास बिज्यानाः थुगु पुण्य लसताय् झीसं थन कठिन दानोत्सव उत्सव यानाच्वनागु खः। अथें थें तुं आः झीगु थ्व ज्याझ्वः कथं, थ्व कठिन दानया ज्याझ्वः कथं झीगु थ्व अन्तिम हालादी मते, सुंक च्वना बिज्याहुँ। हानं छकः साधुकार बीमाली। विशेषं झीगु थ्व कठिन दानया लागि विशेषं झीत ग्वाहालि याःपिं उपासक उपासिकापिनिगु नां लुमंका तिनागु खः। विशेषं पुण्यानुमोदन याये तिनागु लागि, विशेषं झीगु थ्व कठिन दान यायेगु लागि झीगु दाता जुया बिज्याःम्ह विष्णु मुनिकार प्रमुख, अथे थें तुं मिसा पुचः, अथे थें तुं झीगु थ्व